चलो तो अब हमरे मन देखब शिमला मिर्चाई कर बारे में। शिमला मिर्चाई कर माटी कैसन रहे चाही? तो शिमला मिर्चाई लगिन बढ़िया पानी निसके वाला बलुई दोमट या कि लाल माटी जेकर पीएच मान 5.5 से 6.8 रहे। ऐदका आमत माने कि अम्लीयता वाला जे माटी है उकर उपाय चूना कर प्रयोग करके कर लेक चाहिए। माटी कर हलुक और भुरभुरा होए जरूरी है ई सब्जी लगिन। अब इकर उन्नत प्रभेद है California wonder, yellow wonder, Arka Mohini, Arka Gaurav और इकर संकर किस्म ले उन्नत प्रभेद है भारत इंद्र। इकर बुनिक बेरा है अगस्त से सितंबर और फरवरी से मार्च। बुनिक कर बादे अब इके रोपेक है तो बुनिक कर ठीक 1 महीना कर बादे इकर रोपनी कर देख चाहिए। बिहिन कर दर कितना रहे चाहिए? इकर लगिन बिहिन कर दर 500 ग्राम प्रति हेक्टर और संकर किस्म ले 375 ग्राम प्रति हेक्टर रहले बेस रही। लगायक कर दूरी है 45 सेंटीमीटर से 45 सेंटीमीटर दर से दर कर दूरी और संकर किस्म लगिन 60 सेंटीमीटर से 60 सेंटीमीटर यदि राखब रोरे मन तो बढ़िया रही। अब इकर में माइंद कौन कौन देख है, उर्वरक कौन कौन देख है से के जानू। इकर में माइंद है OP compost 20 ton प्रति हेक्टर में दे देवें। इकर अनुपात OP compost 20 ton प्रति हेक्टर में दे देवें। अब NPK कतना अनुपात में देख है? NPK के 100:150:100 किलोग्राम प्रति हेक्टर में दे देवें। अब हर एक हफ्ता इके पटाई बहुत जरूरी है और पटाए का है ड्रिप प्रणाली सबसे बेस माने कि असे अस उके धीरे धीरे पटायक है। पिलवा कर प्रबंधन, इकरो में पिलवा लाग जाए फर कर भीतरे भी पिलवा दिसेल तो पिलवा कर प्रबंधन कैसन करे है? फर छेदक, इकरो में फर छेदक पिलवा होल और ओहे गरम कला और बरसाइत कला में जे लखे बूट में जे फर छेदक माने कि फर टोका करैया पिलवा लाग रहे, एहे पिलवा शिमला मिर्चाइयों में लाग जाए तो भाई इकर उपाय भी करे है। तो उपाय ओहे नियर है नीम से बनाल पिलवानासी नीम seed colonel extract 5 या कि अचूक या नेमेरिन 2 लीटर प्रति हेक्टर में छिड़काव कर देवें। दूसर है जैविक पिलवानासी जैसे हिलियोकिल 0.5 मिलीलीटर पानी के या कि हॉल्ट या कि डॉल्फिन 1 किलोग्राम प्रति हेक्टर में छिड़काव कर ले बेस रही। भाई इतना उपाय करल बादे इकर उपज कितना भेटाथे से खू जानू। इतना उपाय यदि रोरे मन करब तो रोरे मन के उपज इकर भेटाई ओपी किस्म लगिन 250 क्विंटल उपज भेटाई और संकर किस्म लगिन 500 क्विंटल प्रति हेक्टर में उपज रोरे के भेटाए जाए। तो देख ली भाई कि शिमला मिर्चाई कर यदि इसन उपाय करके खेती करल जाए तो रोरे के कितना लाभ मिले। लाभ तो भेटाबे करे, शिमला मिर्चाई कर तियनो बेस लागी। तो चलो अब आगे बढ़ब और जानब कि भाटा सब्जी जे है इकर खेती रोरे कैसे कैसे करब।